झिंगा जाके नोहरी में। अरे क्यों बुझे ना खेसारी अब मौगी के मान के मौगी के मान के हो मौगी के मान के मौगी के मान के हो मौगी के मान के लइका के माई लागे बनब दान के मानव चना दान के हो मानव चना दान के मानव चना दान के हो मानव चना दान के जाने भाने का हाबुला नाना साइल लुगा झूला अभिले पियरी साड़ी है बरंगा माटी लेवा तो माटी लेवरला से ठीक हो जाई कैसे होई जवानी के आग माटी से ना बुती है बेआस थोड़ी तो पियरी माटी से मुदाला ढोड़ी मुदाला लेकिन जवानी ना मुदाई अरे दियो बेआस तो जाने खाने का हाबुला नाना साइल लुगा झूला राजगाजीपुरी बिगड़ल सब खेला कइले बाड़े लागे नील कमल बिगड़ल सब कहुआ बूढ़ कुकुरुड़ भदरा रहत हमसे दूर कहुआ बूढ़ कुकुरुड़ भदरा रहत हमसे दूर अब तनव करा रखे के में हरलूर अब तनव करा रखे के में हरलूर कहुआ बूढ़ खरहाबूर भदरा रहत हमसे दूर कहुआ बूढ़ खरहाबूर भदरा रहत हमसे दूर। हम अखिलेश कुमार भारती आप लोगों के गोड़ छुके गोड़ लगातानी हमनी के नया दूसरा म्यूजिक डांस प्रोग्राम आइल बाटे। एकरा के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, लाइक करी, कमेंट में लिखी आप लोगों की वीडियो कैसन लागल। अगर हमनी के आप लोगों के चैनल पसंद आवा ताटे तो बहुत बढ़िया बाटे। हम लोग के दिल से दुआ दें जा आप लोगों ने। ये चैनल के नाम है मंसूरिया म्यूजिक वर्ट। एकरा के यूट्यूब पे जाके और सब्सक्राइब करी जा। प्रणाम, हम बादल बदले लोग गोर छुके प्रणाम करतनी। हमारे वीडियो गाना दोसर का वीडियो आयल बा, ज़्यादा से ज़्यादा लाइक के वजह से सब्सक्राइब करें। एकरा से बढ़िया वीडियो लोग के मिली। ज़्यादा से ज़्यादा लाइक करी, सब्सक्राइब करी, शेयर करी।